अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हमारे सीरियल सुजाग न्यूज़ वन नई वज़ीर नॉब शामा खबर शामिल कयूं था। फरमानुल्लाह डायरी जी वज़ीर आला सिंध सैयद मुराद अली शाह चयो आहे त औरतुनि खे ख़ुद मुख्तियार बनाइण लाइ सिंध हुकूमत साबिक़ सदर ऐं पार्टी को चेयरमैन आसिफ अली ज़रदारी जे वीज़न तहत नवाब शहीन पाकिस्तान जो पहिरियों बख्तावर कैडेट कॉलेज फॉर गर्ल्स क़ाइमु कयो वियो आहे, जेको पाकिस्तान एयरफोर्स जे इंतज़ाम हेठि इलाइक़े सिंध सूबे ऐं पाकिस्तान जे ॿियनि इलाइक़नि खां ईंदड़ नियाणियुनि खे आला मयार जी तइलीम सां गॾु संदन किरदार साज़ी में अहम किरदार अदा करे रहियो आहे। अहिड़नि ख़्यालनि जो इज़हार अॼु बख्तावर कैडेट कॉलेज फॉर गर्ल्स जो बाक़ाइदा इफ्तिताह करण खां पोइ मुनक़िद थियल तक़रीब खे ख़िताब कंदे कयो। वज़ीर आला सिंध वधीक चयो त सिंध हुकूमत पारां नियाणियुनि जे तइलीम लाइ क़ाइमु हिन इदारे खे वधीक बहितर बणाइण लाइ मुकमल सहकार फराहम कयो वेंदो त जीअं अॼु जूं नौजवान नियाणियूं मुस्तक़बिल जूं क़ाबिल माहिरूं थी मुल्क ऐं क़ौम खे अॾण में पंहिंजो भरपूर किरदार अदा करे सघनि। हिन वधीक चयो त बख्तावर गर्ल्स कैडेट कॉलेज में स्मार्ट क्लास रूमनि सां गॾु बहितरीन रांदियुनि जा मैदान ऐं ॿियूं सभु सहूलियतूं मौजूदु आहिनि जेके हिन इदारे खे मिसाली बणाइनि थियूं। हिन वधीक चयो त सिंध हुकूमत पारां सूबे में तइलीम जे बहितरी लाइ जाखोड़े रही आहे। तइलीमी इदारनि जे क़याम सां गॾु उन्हनि खे फ़ाल बनाइण लाइ पिणु ख़ासि ध्यानु ॾिनो पियो वञे। बाद में सैयद मुराद अली शाह मीडिया जे नुमाइंदनि सां ॻाल्हाईंदे चयो त कोरोना वबा ते कंट्रोल करण लाइ जाखोड़े रहिया आहियूं। आवाम SOPs ते सख़्तीअ सां अमल करे कोरोना जा केस तेज़ी सां वधण जी सूरत में लॉकडाउन लागू करणो पवंदो। हिक सवाल जे जवाब में वज़ीर आला सिंध चयो त वफ़ाक़ जे रवैये सबबि सिर्फ़ सिंध सूबे खे न पर सॼे मुल्क खे नुक़सान थी रहियो आहे। जेका पॉलिसी रखी वई आहे न कंहिं सूबे सां ॻाल्हाइणो आहे ऐं न कंहिं सियासी जमात सां ॻाल्हाइणो आहे ऐं न वरी क़ौमी असेंबलीअ में अपोज़िशन लीडर सां ॻाल्हाइणो आहे। और रवैयो पूरे मुल्क ऐं मुल्की मईशत खे नुक़सान पहुचाए रहियो आहे। वज़ीर आला सिंध पाणी जे खोट बाबति पुछियल सवाल जे जवाब में चयो त साबिक़ वज़ीर आज़म शाहिद खान अब्बासीअ जे दौर में CCI जे थियल इजलास में मूं पाणी खोट ख़तमु करण लाइ तजवीज़ूं ॾिनियूं ऐं डिसंबर 2019 में थियल इजलासनि में अटॉर्नी जनरल पारां रिपोर्ट पेश कई वई जंहिं में सिंध जे मौक़िफ़ जी ताईद कई वई हुई, पर उन में फ़ैसिले करण बजाए हिक ॿी कमेटी जोड़े महीने अंदरि सिफ़ारिशूं ॾियण लाइ चयो वियो, पर बदक़िस्मती सां गुज़िरियल 1.5 साल खां उहा कमेटी नाहे ठाही वई। वज़ीर आला सिंध चयो त CCI जो इजलास हर 3 महीने थियणु घुरिजे, पर गुज़िरियल इजलास 5 महीननि खां पोइ थियो ऐं उमेद आहे त सिंध सां इंसाफ़ थींदो, पाणी जी खोट ख़तमु थींदी। उन खां अॻु वज़ीर आला सिंध सैयद मुराद अली शाह बख्तावर कैडेट कॉलेज फॉर गर्ल्स पहुतो ऐं कॉलेज जे कैडेट्स पारां खेसि गुलदस्ता पेश कया विया। वज़ीर आला पारां कैडेट्स कॉलेज जे तख़्तीअ जी निकाब कशाई करे कॉलेज जो बाक़ाइदा इफ्तिताह कयो वियो। उन मौक़े ते चीफ इंजीनियर एजुकेशन वर्क्स सखर खलील अहमद शेख वॾे वज़ीर खे कॉलेज जी तामीर मुतलिक़ ब्रीफिंग ॾींदे ॿुधायो त नवाब शहर खां 4 किलोमीटर जे फ़ासिले ते 100 एकड़नि ते कैडेट कॉलेज तामीर कयो वियो आहे, जंहिं में एकेडमिक एडमिनिस्ट्रेशन हॉस्टल रिहायशी कॉलोनी रांदियुनि जा मैदान समेत सभई घुर्बल सहूलियतूं मुहैया कयूं वयूं आहिनि। बाद में वज़ीर आला कैडेट कॉलेज में बूटो पोखियो ऐं साइंसी नुमाइश जो पिणु इफ्तिताह करण खां पोइ कैडेट्स पारां लॻायल स्टॉलनि जो तफ़सीली दौरो कयो। उन मौक़े ते कैडेट्स पारां वज़ीर आला सिंध खे गार्ड ऑफ ऑनर पेश कयो वियो ऐं मार्च पास्ट PT शो जिम्नास्टिक जो शानदार मुज़ाहिरो कयो। वज़ीर आला पारां निसाबी ऐं गैर निसाबी सरगर्मियुनि में नुमाया कारकर्दगी जो मुज़ाहिरो कंदड़ कॉलेज जे शागिर्दनि में इनाम तक़सीम कया, जॾहिं त चेयरमैन बोर्ड ऑफ गवर्नर बख्तावर कैडेट कॉलेज फॉर गर्ल्स एयर ऑफिसर कमांडिंग सिदरन एयर कमांड एयर वाइस मार्शल अब्बास घुमण वज़ीर आला सिंध सैयद मुराद अली शाह ऐं सूबाई वज़ीर तइलीम सईद गनी ऐं ॿियनि खे कॉलेज जी एज़ाज़ी शील्ड पेश कई वई। कॉलेज जे इफ्तिताही तक़रीब में MNA सैयद गुलाम मुस्तफ़ा शाह, MPA गुलाम कादिर चांडियो, MPA अली हसन ज़रदारी, MPA चौधरी तारिक मसूदाना ऐं कमिश्नर शहीद बेनज़ीराबाद डिवीज़न सैयद मोहसन अली शाह, DIG मज़र नवाज शेख, डिप्टी कमिश्नर शहीद बेनज़ीराबाद इब्रार अहमद जाफ़र, प्रिंसिपल ब्रिगेडियर रिटायर मोहम्मद अमीन समेत सियासी समाजी अॻवाननि सहाफ़ियुनि वॾे अंग में शिरकत कई। सुजाग न्यूज़ 1 में फ़िलहाल एतिरो ई। वधीक ख़बरनी अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो सुजाग न्यूज़ 1।